पाण हिन वक्त हलूं पिया रायल रोड तां। पाण रायल रोड खां हलूं पिया। हे घिंटी फाटक ते आहियूं पाण। हे घिंटी फाटक हे कलेक्टर बिल्डिंग सही जेको पाणी में ॿुॾी वई आहे। हिनखे लाड़काणे जो ताजमहल बि चवंदा आहिनि। हिनखे लाड़काणो ताजमहल बि चवंदा आहिनि। इहा सॼी बिल्डिंग जेका आहे इहा अंदरि जेको सॼी जेका ॿुॾी वई आहे। हे साईं पाण आहियूं मसी कॉलोनीअ में। हाणे मसी कॉलोनी में सॼो जेको आहे पाणी सां ॿुॾियो पियो आहे। हे लाड़काणे शहर जो मसी कॉलोनी आहे। हे जेको रेलवे ट्रैक आहे लाड़काणे जो उहो बि सॼो जेको ॿुॾी वियो आहे। बाक़ाइदे बि दरिया जो ॾेख थो ॾे। हे स्टेशन भरिसां जेके झूपड़ियूं हे वीचारा माण्हू में पिया आहिनि, पाणी में पिया आहिनि। पाण हिन वक़्तु शानवाज़ लाइब्रेरी ॾांहुं हलूं पिया। हाणे हितां पुलिस पार्टियुनि खां क्रॉस कयूं पिया। बाक़ाइदे वॾो पाणी आहे। कैमरा ही गुजरी थी वही आहे। मथो बरसाति थी पए। लाइब्रेरी का लुक VIP रोड है। मेन चला जाने को ये शानवाज़ लाइब्रेरी। SP चौक तो पानी आ SP चौक VIP रोड ते रखा है। VIP रोड को भी नेकर सिस्टम ना है। माना VIP रोड ठाहियो अथऊं त को भी नेकर सिस्टम ना है। तो पानी काॾे निकिरे। हे संबारा होटल, हे संबारा होटल यादो। संबारा होटल नेकर पानी जो जेको माना वो जेको पहिरां VIP रोड ते बि नेकर पाणी न आहे। हाणे हे DC हाउस आहे। ऐं लाड़काणे जो DC हाउस आहे। उन ॾाढो बि पाणी बीठो आहे। हाणे हिते को बि अहिड़ो सिस्टम कोन्हे रखियो अथव हिननि त माना पाणी बरसाति वग़ैरह पए त पाणी कीअं कढिजे। लाड़काणे ड्रेनेज मुकम्मल तौर फेल। DC हाउस DC हाउस पाणीअ में पाणी है। सर्किट हाउस रस्तो थो वञे सॼो बि दरिया थो वञे। अस्पताल वारो रोड इहो बि पाणी लॻो पियो आहे। इरिगेशन ऑफिस ॾिनो। हे सॼी इरिगेशन ऑफिस ये केवलटी हाणे केवलटी वटि को पाणी। हे पायलट स्कूल हे पाणी
हे कोड़ा हाउस ॾाढो पाणी बीठो आहे माना सॼो रोड ते माना रोड ठाहियो अथऊं सॼे रोड ते माना हिननि जेको आहे माना पाणीअ जे टेकर जो सिस्टम न ठाहियो आहे सॼो कमु पोइ जुगा हिकु कमु कनि कोन वरी जेको कनि त उहो जुगा पाण हिन वक़्तु हलूं पिया अलमुर्तज़ा हाउस लाड़काना हिते तक़रीबन जेको आहे 5 फुट जेको आहे पाणी बीठो आहे असांजी गाॾी बि हिन में कोन थी हले दरिया जो मथां ॾिसो पाणी आहे इंतिज़ामिया तव्हांखे किथे नज़र न ईंदी चकर हणंदे गश्तूं कंदे या जाइज़ वठंदे ज़ुल्फ़कार भुटे जो पीर मुर्तज़ा भुटे जो जेको आहे बंगलो आहे उन में बि तव्हां ॾिसो पाणी बीठो आहे ॾाढी हालत ख़राबु आहे तमामु हालत ख़राबु आहे हे अलमुर्तज़ा हाउस स्टेडियम जी हालत आहे स्टेडियम आहे रस्तो हे तव्हां साम्हूं ॾिसो बिल्कुलु हाई स्कूल वारो रस्तो हे ॾिसो हे सॼो जेका फ्रिज जेका आहे बिस्कुट स्कूल वारी हे सॼो हेठि पाणी आहे हे हर तरफ़ पाणी आहे हेॾे तव्हां वञो त बि पाणी आहे हेॾे कैम्प शाह बुखारी जे रोड ते वञो त बि पाणी आहे जिते किथे पाणी आहे हे गेबी खान चांडे जो बंगलो हा हिते बि जेको आहे तव्हां रुॻो पाणी आहे हे जेको रेलवे पुल ताईं हेठों पाणी आहे हे जेको पाणी आहे हे पाण जेको आहे बीठा आहियूं हे गर्ल्स कॉलेज रोड ते हाणे गर्ल्स कॉलेज रोड ते पाणी जो रस्तो थो वञे पुल ॾे पाणी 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 आहे हिनखे 4-5 ॾींहं थी विया आहिनि पाणीअ खे त हे पाणी कढी न सघिया आहिनि वरी बरसाति पई आहे हे पाणी कढी बि न सघिया आहिनि हे रुॻो पाणी अथव साम्हूं रेलवे जी जेका ब्रिज आहे जेका या पुल जेका ठहियलु आहे हाणे यको पाणी आहे हेॾा अगस्त कॉलेज जे रोड खां वठी यको ताईं पाणी आहे हे साईं जिना बाग जी गेट जे वटि जेको आहे ॿाहिरि रोड ते पाणी